श्रीमन्नारायणीयं दशकं 75 कंसवधः कंसवधम् श्रीहरये नमः। गोपिका जीवनस्मरणं गोविन्द गोविन्द। प्रातः सन्त्रस्तभोजक्षितिपतिवचसा प्रस्तुते मल्लतूर्ये सङ्गे राज्ञा च मञ्चानभिययुषि गते नन्दगोपेऽपि हर्म्यम् कंसे सौदादिरूढे त्वमपि सख बलः सानुगश्चारुवेशो रङ्गद्वारं गतो भूकुपितकुवलया पीड नागावलीडम् पापिष्टापेहि मार्गाद्रुतमिति वचसा निष्ठुरक्रुद्धबुद्धेः अम्बष्टस्य प्रणोतादधिकजवजुषा हस्तेन गृह्यमाणः केळीमुक्तोत गोपीकुचकलशचिरस्पर्धिनं कुम्भमस्य व्याहत्यालीयता स्वं चरणभुवि पुनर्निर्गतो वल्गुहासी हस्तप्राप्योऽप्यगम्यो झटिति मुनिजनस्येव धावन् गजेन्द्रं क्रीडन्नापत्य भूमौ पुनरभिपततस्तस्य दन्तं सजीवं मूलादुन्मूल्य तन्मूलगमहितमकामौक्तिकान्यात्ममित्रे प्रादास्वं हारमेभिर्ललितविरचितं राधिकायै दिशेति गृह्णाणं दन्तमं सेयुतमतः हलिनारङ्गमङ्गाविशन्तं त्वां मङ्गल्याङ्गभङ्गीरवसकृतमनोलोचना वीक्ष्य लोकाः हंको धन्योऽनुनन्दो नखि नखि पशुपालाङ्गनानो यशोदा नो धन्येक्षणास्मस्त्रिजगति वयमेवेति सर्वे शशंसुः पूर्णं ब्रह्मैव साक्षात् निरवधि परमानन्द सान्द्र प्रकाशं गोपेषु त्वं व्यलासीर्न खलु बहुजनैस्तावदा वेदितो भूः दृष्ट्वा तत्त्वां तदेदं प्रथममुपगते पुण्यकाले जनौगाः पूर्णानन्दा विपापा सरसमभिजगुस्त्वत्कृतानि स्मृतानि चाणूरो मल्लवीरस्तदनु नृपगिरा मुष्टिको मुष्टिशाली त्वां रामं चाभिपेदे जट जटितिमितो मुष्टिपातातिरूक्षम् उत्पातापातनाकर्षण विविधरणान्यासतां तत्र चित्रं मृत्योः प्रागेव मल्लप्रभुरगमदयं भूरिशो बन्धमोक्षान् हादिक्कष्टं कुमारौ सुललितवपुषौ मल्लवीरौ कठोरौ न द्रक्ष्यामो व्रजामस्त्वरितमिति जने भाषमाणे तदानीं चाणूरन्तं करोद्ब्राह्मण विगलदसुं पोतयामासितोर्व्यां पिष्टो भून्मुष्टिकोऽपि द्रुतमत हलिना नष्टशिष्टैर्ददावे कंसः संवार्य तूर्यं कलमतिरविदन् कार्यमार्यान् पितृंस्तान् आहन्तुं व्याप्तमूर्तेस्तव च समशिषद्दूरमुत्सारणाय रुष्टो दुष्टोक्तिभिस्त्वं गरुड इव गिरिं मञ्चन्नुदञ्चत् खड्गव्यावल्गदुःसङ्ग्रहमपि च हठात् प्राग्रहीरौग्रसेनिम् सद्यो निष्पिष्टसन्धिं भुवि नरपतिमापात्य तस्योपरिष्टा त्वय्यापात्ये तदैव त्वदुपरि पतिता नाकिनां पुष्पवृष्टिः किं ब्रूमस्तदानीं सततमपि भिया त्वद्गतात्मा स भेजे सायुज्यं त्वद्वदोता परमियं वासना कालने मेहे तद्भ्रातृनष्टपिष्ट्वा द्रुतमत पितरौ सन्नमन्नुग्रसेनं कृत्वा राजानमुच्चैर्यधुकुलमखिलं मोदयन् कामदानैः भक्तानामुत्तमञ्चोद्धवममर गुरोराप्तनीतिं सकायं लब्ध्वा तुष्टो नगर्यां पवनपुरपतेरुन्दिमे सर्वरोगान् श्रीहरये नमः। गोपिका जीवनस्मरणं गोविन्द गोविन्द।